पताल कै रुपया लगाए हो? पताल भाई, पताल ह 50 रुपया में 1 किलो। अउ गोंदली ह? गोंदली 30 रुपया किलो। अउ प्याज ह? आय? प्याज ह? ओहू 30 रुपया। त कइसे करथस, लेना त ले। अउ ए मुरई ह? ए मुरई 20 रुपया किलो। अउ बेला का, बेला हो? भांटा हे, भांटा, सिंगरी भांटा। भांटा कथो लो? त तोला कइसे दिखथे रे? हमर गाँव तो बैगन कथे। बैगन दूसरा होथे, ये भांटा हे। ले, का कर लेबे, ले, जल्दी जल्दी ले। तो देना। हाँ। 1.5 रुपया के पताल दे दे। अउ 20 पैसा के दे दे गोंदली ला। तोला लाज शरम लगथे, नहीं लगे रे? मोर धंधा पानी मजाक करे बर आथस रे। हे, ते काबर आथस ते? अरे 20 पैसा गोंदली दे देना हो। आय? 20 पैसा गोंदली देना। त वही कहात हों, ए हा फोकट के रे, त फोकट में ले जाना का, वइसने मांग के। अब दू ठी आही, कम से कम बाटी खेले हो ना, बाटी में हो। बाटी खेलबे भाई, तो बाटी खेलबे, मैं प्याज देबो 30 रुपया किलो में, आनी बानी गोठियाथस। तो मुख ले टार ओती, नहीं लेना हे। चलो, नहीं लेबो, तो ओती जाके ले हाँ, तो जा, जा। तो घर रखे होही साग भाजी ला। आ जाथे कहाँ कहाँ मुंह उठा के। लेना लुआना नहीं हे, कहाँ लागे मुंह ला बेर्रा का तर मुंह धर के, कुमड़ा जइसे आ। आय, धंधा पानी, अभी बोहनी पटकते में दिमाग ला चाटे बर आहे। आनी बानी के बता दे मतलब। देखी का, एकर का का टमाटर ला कितना? आओ भैया, आओ, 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 बैठो। देख भैया बोलबे त नहीं ले। काबर गा? ओ भैया मोला बहुत बखाथे। अइसे का, ले का लूत हस? ए टमाटर कइसे? 50 रुपया किलो। ओ काका, 50 रुपया किलो। अउ मुरई वो? मुरई 20 रुपया किलो। अउ भांटा? ओ 20 रुपया किलो। अउ भाजी ह? 20 रुपया किलो। ए दे? ए गोंदली ह? हाँ? 30 रुपया किलो। अउ आलू ह? वो 20 रुपया किलो। नहीं हे गा सस्ता, मोर दुकान में सस्ता पाबे, जा आन दुकान ला देखबे। तोला अइसे अइसे दी कढ़ा कोचरा ला, त तोला धर के तुमन जाहू। अउ बने नहीं देख, ताजा ताजा देख, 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 कतना सुंदर हे मोर बंगाला, देख, ये देख, ये देख, कतना मस्त टाइट टाइट। अरे, ये तो टमाटर हे वो। का, वो देख, प्याज मन ला देख, अभी मैं देख धो धुआ के ला। अब ओती बर एला तेन 20 रुपया किलो कथे, त तैं 40 रुपया किलो कहत हवस। जेकर नहीं घर में लेगू, त देख तो सगा, यही तुमन ला, ये वाले ला। गुलाय के तक रेट लगा के आनी बानी के। देख, कतका अच्छा हे, देख, ये देख, देख, ये देख, देख, ये देख, अरे देख, ना मस्त हे, देख, गोंदली प्याज, ये वो देख, सब ला छोड़ो। ये देख। हाले तो देखा तो। तोर बिहाव हो गे? अभी नहीं होय हे बिहाव। हैं? नहीं होय हे। अइसे मोरो नहीं होय हे बिहाव। सगा देखो, तुमन गोठियावा, अब मैं छांटत हूँ, बन ना, पसंद के। ये लो, लो। हाँ। कइसे? हाँ, बता ना गा। तो लोग लइका एको जो हो गया वो। अब बिहाव नहीं होता, लोग लइका कहाँ ला देगा? अच्छा, बिहाव बात होथे ना। पगला गेस का, का, तहूँ पीली बा का हस का? ए, तो मोरो बिहाव नहीं होय हे का? तो लोग लइका नहीं? नहीं आए हैं। हाँ, त फिर? त मैं सोचत रहेंव, हाँ। लोग लइका जल्दी आ जाथे कहिके सोचत रहेंव। अइसे का? हाँ। त जब तक ते हामी नहीं भरे, कहाँ लोग लइका आही? नहीं तो अभी देख ना, धंधा पानी भी एकदम ठंडा चलत हवे। अरे जब अचानक ये रेट मन बढ़ गे तो साग भाजी के, हाँ। अब कइसे करबे, तेकरे सेती हरे ये सब चीज ह। हाँ, तेकर सेती लइका नहीं होथे ना। हाँ, महंगा सब। ए सगा, इखर तो सामाने पसंद नहीं आथे मोला। अरे नहीं भाई, देख नहीं तो आए बार रेट बोला। आई अतना सुंदर सुंदर देख भाजी, देख लाल लाल का, कइसे ते आनी बानी गोठियाथस गा। अच्छा, पटात हवस। हाँ। मैं ये कहत रहेंव, हाँ, हाँ। देती ला। कि अब तोरो बिहाव नहीं होय। हाँ। अब मोरो बिहाव नहीं होय। हाँ, हाँ। अब अकेला प्राणी। हाँ, हाँ। अब घर में कोई दाई ददा घलो नहीं हे का तो? काका? हाबे, हाबे, वो नानी हाबे। नानी मन हाबे? हाँ, नानी हाबे। नानी के पटा लूँ। बोल लगा। नानी ला। तहूँ आनी बानी गोठियाथस गा तहूँ। अरे वो नानी पटा तो पीछे पड़ गए वो। सगा? हैं? हो गे तोहर गोठ बात का। ए, लप एकर, अरे लप ले मारे ल पड़ही ना। मैं तो ये देख रहा हूँ, पसंद ही नहीं आत मोला तो। ये सामान, सामान ला धीरे धीरे डाला था। हाँ, ले तो बस लगे। हाँ, तो मैं कहत रहेंव, तो नहीं करस, बिहाव नहीं करस वो? अभी नहीं करूँ गा, 2 साल बाद करूँ। अइसे का? हाँ। अबे सुन ना बे। हाँ। टमाटर महंगा हे, वो तो राजा हाँ, ले ले। तो मैं ये कहत रहेंव, हाँ। कि 2 साल के काबर, महूँ इंतजार करत हँव। हाँ, हाँ। त जल्दी से जल्दी बिहाव कर लेतेन, सोचत रहेंव। कइसे करबे त बिहाव करबे त नानी सियान हो गे हे, अब दुकान पानी नहीं देख सके। देख, अकेला ते बइठस। हाँ। अब मोर संग बिहाव कर लेबे, तू बइठ जो एक संगरा। अइसे। त दूनों झन मिल के बाहर बेचबो। हाँ, बने सगा, तुमन गोठियावा, तुमन रेट ला पता करके आत हों, ओती बर का रेट हवय? ओती सस्ता बताए, महंगा महंगा लगा। ऐसे का? सुन ना, मैं पता करके आवत हूँ, तेखर बाद तैं करिहा। तैं गोठियात रहिए ना, एकर सो, अब मैं आत हूँ पता करके, ठीक है? चल ले, ठीक है, महूँ जात हूँ, आय? No, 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 no. संगवारी चल।